खेतमे पानि छै, गोटे खेतमे हमरा पानिए ने। आब ई सब कहै छै पहिने हमरा रोपि दे पैचारीमे, तब तोरा रोपि देबौ। बैठल की करबै? जाइ कहलियै 4 दिना रोपि देबै, हमरो जेतै। 15 कट्ठा खेत हमर खसले छै। अरे राम भैया गो। हाँ। कतऽ गेली? बाजार गेलियै। हे, एकटा हमरा खातिर कनिया कला झूठ बजि दे न। कथी कहै छी, कह न। हमर माय देखै छी रौद में टटाइ छै, बुझली? खेत रोपै छौ? हाँ। हाँ। एकरा जे छै से हम अपना माय के रौद में टटाइ लए देखै लए नहि चाहै छी, बुझली? हाँ, हाँ। हम जाइ छियै माय के कहबै, माय के नानी मरि गेलो। तोरा जे कहबै हरेराम भैया हमरा कहलकै। हाँ। आ तोरा अंगना में जे पूछै लए जेतौ, हाँ। तऽ कहिए हाँ। हाँ, सहिए मरि गेलो। हमर माय रौद में से कमती में छाहरि में चलि जेतै, बुझली? हाँ, हाँ, ठीके छै। हेबे ओतऽ रोपै छी की, तू अंगना चल, बुझली? हाँ। हमरा माय पुछबे करतै के कहलको, हाँ। तऽ तोहर नाम कहबो तऽ तू कहियो की? हम कहबै, ले न। ले भैया, जो बाप हम रे, जाइ छी। कते मम्मा छै माय पर, बाप रे बाप। जो, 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 हम कहि देबो, जो तोरा खातिर जे कहऽ पड़तै से। ककरोमे आबै छै, अंठाबै नहि छै, भरि दिन बैठै नहि छै। हमरो नीकसँ कए देतै, एकर नीकसँ कए देबै तऽ हमरो नीकसँ रोपि देत, ताहि दुआरे। गे माय गे, गै बाजार घर पर रहू गे, बाबा। की भेलै रे? अबे नानी मरि गेलौ गे। अखनी मरलै रे? अरे 12 बजे से कौआ लगै छौ अपना टाट पर। अरे माय गे। अरे राम गो। अरे माय गे, कहै छै जेबै अरे आ जेबै। नानी गे। आइए काल चलो तोरो पड़े के। 10 दिन और जीती तऽ हमरो खेत भए जेतियै, सब खेत रोपैये लगलै। माय गे, अगे 500 का भोज करे पड़तै नानी के, 50-50 टका दए देबै, कोइ होटल में खा लेतै। कहै छै ने खान महीना जे छै से मरल मुर्दा के छै झाँपि दै छै, लोक खेत रोपै छै। केहन गेलियै ओ बुढ़िया आइए काल्हि मरै छै यार। 10 दिन जीतियै ना तऽ अपनो खेत रोपल हमर भए जे भोज भात करतै। माय गे, तू नहि कान गे, तू एक दिन मरबी ना। नहि कान, नहि कान। बुढ़िया चलि जाइ छै, हमरा छोड़ि दै छै भैंस आरू के। आ ई रिक्शो आरू छ, साइकिलो आरू छलै जे जेबै आब कटिहार यो। ए माय गे, कखनी मरि ए गे गेली? नानी गे, कखनी मरि गेली गे? नानी गे। कहै छलियै रोपि कऽ जेबै, देखल कखनी मरि गेली गे माय। ए गे नानी, आब के अथी तिलवा संक्रांति में तिलवा नहि पठा देतै गे। आरू के देखै खातिर पानिओ नहि छै, पानिओ आनऽ जेबै। की भेलै गे? ए नानी गे। कहिया मरि गेली गे? की भेलै गे नानी के? मरि गेलो। मरि गेलै? भोज तू नहि करबै बुझली की रे, अपन नानी मरि गेलै रे। के कहलको नानी मरि गेलै? अरे राम भैया कहलकै रे। रोपै छलियै पैचारी गेलै, कहै लए नानी मरि गेलो। एको बड़ा खाद नहि लेने छै, आब भोज करबै की? हमे खेत रोपबै। के कह हरे राम काका कहलको? हाँ, भैया, भैया, हरे राम भैया जे छलै उ। तू कम फोन लगबै छै, कखनी नानी मरि गेलै? ए, फोन नहि लगबी, चल ना कटिहारी। तोरा बात पर विश्वास नहीं छै हमरा। मोमो दिया के जुगेश राम मामा मरि गेलै गे, मरि गेलै, मरल रहै। ई तऽ तते बपजेट भए गेल छै ने, काल्हि अरे हमरो चल न रे। चल न। रुक, फोन करबै, ओना कतऽ चल? रुक, फोन करै छी जुगेश राम मामा लग। अरे चल न रे, चल न हमरा रे, राम लाल। अरे नानी गे। बैग हमरा यार नानीए बना के दे डोन गया। कनिए हाँ, हेलो। बना के तोरे। मामा, गोर लागै छियै। काल्हिए के चलिए, चल जेबै। रह ना। भैया कहै छै नानी मरि गेलै, माय आरू कानै छै या खेत से चलि एलै। कथी? नहि मरल छै? ई केना कहै छै मरि गेल छै? नहि मरल छै गे। ओए, हमहूँ कहलियै हरे राम भैया हमरा कहलकै। हरे राम भैया कहलकै। ई तऽ एहने छै, ममो के मारि देने रहै, अखनी नानियो के मारि, नहि मरल छै, ले बात कर। अरे ले मामा, बात कर। जल्दी। ले बात कर। हेलो भैया गो कपार में की मैं सेट मर डाल दे गेलै या घर में तोरा। हाय हम ई कम कहलिए रे। नहीं मरला मैं से गप करा दे तो नहीं तो तब विश्वास दे कल के मर गेलो मैं। केहन लागे छै एकटा तऽ काम नहि होइ छै कैल भरि दिन टंडेली मारल फुट लोग सब। हां मैं गे एकटा काम करल हेबे ने करी। नीके छी ना। पानि तानि दिह। आ तोरा है जो करल तऽ के करै छै? कहै छै मैं हम नीके छी आबै छौ साँझ खिना। ले राख अखनी हम बाद में बात करै छियौ। हाय हम ई कहलियो हमरा हम ई कहलियो हरे राम भैया हमरा कहलकै जे लाभ लगे कान ले जी हमरा उड़ गेल हमर मैं। दिमाग छ कि नहि छ संग में उड़ा देबा लोग के। रोपै चलिए ई रोपल दलके लोग के रोप देबै ता ना हमरो रोप दे के पैचारी मारिए। हम कहलियो हमर में रोड में टटाइ छै जे जे झूठे बात बजबै तऽ हमर में कमती में छाहर में तऽ चलेले ने ते कला जिरेली ना। जिरेली बेसी कानबे केलिए जी हाथ हमर उड़ गेलै। जिरेल कह कि तू मैयो का हमरो हार्ट अटैक दे देलह। हमरा एकदम छाती धक धक करे खेत रोपबै के। तोरा जे कहता कोई रास्ता बाट में तोहर माय मरि गेलो तऽ केना हेतै? वाली बकला हमरा जो भाग हमरा लग आ जिरेली ने ते कला जाओ। जिरेल कह कि दौड़ते ले हफसिया चौर थाकि टूट गेलै। गेलै हमरा एकदम डाँढ़ हमर टूट गेल जे खाद नहि लेना छै। हरे राम भैया खेत नहि रोपल गेलै हमे आपका भोज करबै कि हमे खेत हरे राम भैया कहना छै सिखबै छी कोनो भैया हरे नहि राम के पूछै ला की जब पूछै ले गे अनिया या ना निकल ला या ना हरे राम भैया पूछै ला ओइ भैया जाइ छै हरे राम के पूछबै तू कहलही बेटे छै कुपोतर तऽ कथी लोक से जाके पूछै छी बेटा के छौ दिमाग एको रति। हमरा तऽ ई कपार में काम करै छौ अखनी। बुधो देना छै भगवान कहै छै जिराय ले कहलियै माय के जिराय ले एना कहै छै जिराय ले कपार मन तऽ कहै एकरा हम मारि दी हम एकरा। कतऽ गेलौ? अखन हमरा एको दिमाग नहि काम करैया माय के। लए जो एकरा रोपबै ले बुझली आ तू कहिया बड़ तोरा दया लागै छौ आड़ि पर सुतल दिह तू एकरा रोपबै ले लए जइह कान पकड़ लए जो रोप। कह दौ की कहि देतै हमरा खेत में पैचारी एलै भागि के चलि ओकर माय मरि गेलै चलि गेलै। जो जो न तऽ अरे बाजार खचुआ हरौ या तऽ चल चल। केहन आदमी छै एहन एहन लोगो कहूँ भेलै य बाप रे बाप। चल चल रोपिया मुँह देखी ने मुँह लागे हर समय लागे जे मुँह दारुए पीने रह। हमरा रोपल है या तऽ हमरा कथी लए लाभ ली तो जो ने रोपिया एकरा कहलकै हरे राम जे माय मोर नानी मरि गेलो गे माय हमरा गेलै खाय लए खेत में बाजार खसुआ ई बकलेला की जनमले मुँह केहन लगै छै। जो जो एकरा भरोसा नहि रहो जो जाइ छै पैचारी में छै बेचारी के बड़की टा कोला छै रोपि देबै तब ने हमरो रोपि देता। लए के आबऽ पानि देबै बाजार खसुआ नहि तऽ गिट्टी जे रोड पर तसटा कहबै बोलो सब टाइम हरे राम के बज्जर नहि खसै झूठ आबि के हमरा अंगना में बोलि देलकै। हरे राम का कोन गलती छै बेटा के गलती कर हरे राम के गलती कहै छी बड बुझै छै ई बाप बेटा मिल गेल माय बेटा लोक के कपार चाटना फुरल दिमाग हैंग कर लए के आबऽ डोलो कपार फोड़ि देबो हमरा रिस उठतो तऽ ने गाय आर भुखले छै तखनी से पानिओ तानि नहि देलकै सुखले ओ लार चिबै खालिए डोल लए कऽ खालिए डोल लए कऽ की हेतै ओ लए कऽ पानि लए कऽ अयबह पागल दिमाग पगला देलकै मन होइ छै कि एकरा हम केना गेलै माय के।